तो नमस्कार प्रणाम भाई लोग, हम हैं गोलू यादव फ्रॉम हियर छपरा से। तो फिर से भोजपुरिया सु आई एम शत्रुघ्न से मैं स्वागत करता हूं। वाह तो वीडियो में बन रही है। तो भाई लोग देखिए, लोग हमारे घर में बन गई बा आ कितना लोग के देख के छाती फाटता आ कितना लोग के डॉट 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 फटता। लोग समझिएगा लोग, हम लोग डॉट के मतलब। तो देखिए लोग भाई लोग, हमार घर बन गई बा आ कौनो सावा देखो तो लोग सटवन के छाती फाटता। अरे ये तो देखिए सर वो दू लछुत आवत रसो तो करियो के छाती फड़े आ कोनो के डॉट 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 फड़े। अरे बाप रे, अरे दादा हो मन करता कूद के खाई में जान दे दी। काय कोर पिलर बा, काय कोर टेंट बा, काय कोर जंगला बा। अरे बाप रे बाप। का रे इतना सॉरी सॉरी का जी इतना जल्दी कैसे घर बना के खड़ा कर देनी? का बात बा? और बहुत मोर दे तू पर पड़ला ए घर में रुपया लागल बा, रुपया कैसे ताले लगाए हो इसमें? हम आपको शर्म नहीं आती? यही को थोड़ नहीं का अपना बात का बन गए रंग बिरंग तहार बेटा लेखा हमार बेटा लड़की लेके थोड़ी लेके भागो। सब लेडीज ने बेटा हमार विदेश में लेटरिन साफ करे में लागल बा। और बहुत कहता रहो तू दहेज न मांगता रहो आ हमरा लगे अंग्रेजी झाड़ता रहो। एही ना दहेज मांगतानी हम अपना लइका के पढ़ाइले न लिखैले बानी हई घरा एही से न बनैले बानी कि दहेज मांगे लोग से जे आई से द्वार पर। दहेज खाली पढ़ाई नहीं खोले बारो। हमार लइका 9वीं क्लास में 11वां नंबर से फेल बा। लइका हमार विदेश में सेटल हो गइल बा। अरे ये नौवा फेल लइका विदेश में सेटल हो गइल बा। नहीं अरे बहुत 9वीं क्लास में फेल ना 9वीं क्लास में 11वां नंबर से फेल बा। ई कहो हाउ हे राव लइका नौवा क्लास में पढ़त रहे 11 नंबर से फेल लइका विदेशी में सेटल हो गइल बा। हम अपना लइका के इतना पढ़ा देले बानी नु कि पूरा कान ना आवत होई। 1 से 10 तक गिनती उनमें 6 और 7 गाड़ बनाला बस या तो सब कुछ आ जाई। लइका का आवेला हो का आवेला? यार ये छोड़ो। काका आवेला तू ई ना पूछो कि काका ना आवेला। हम दोनों का और हमारा चलो तू ये बता दे लइका का ना आवेला। सुना हमारा लइका के कुछ ना आवेला। और लइका कुछ ना आवेला माने के पड़ी होता। लइका बड़ी स्मार्ट बा। ऐसा लइका तो आज तक ना देख लेनी अपना जिंदगी में। हम झूठ ना बोले तारा से कहे कि हमार आत्मा झूठ बोले खातिर गवाही ना दी। वाह साचो में भाई कुछ ना आवेला सारवा के। अगर वो सारवा के कुछ आई तो वो सारवा विदेश में थोड़ी ना जाई लेटरिन साफ करे। वो पंखा के सामने बैठ के हवा खाती कलम उठा के लिखी। सब लेडीज ने हाँ ठीक है कहा तेरा भाई। अगर तारा लइका कुछ आई तो बाहर में जाकर टॉयलेट साफ करी। ओकर बियावा है का बोल बियावा ने करे ना होई का हमरा लइका के देखे खातिर 1 से 1 रिश्ता होता, लेकिन फोटोवा में जो लइकिया बाड़ी से पूरा करिया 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 करिया। अच्छा ये बात बा। रिश्ता तो घर से होइए गए, लेकिन इतना इंग्लिश तेज बोलेला कि वो इंग्लिश तो तेज बोलेला न उहे को रिश्ता तू 1 से 1 बस सूरत वही के फोटो बता, लेकिन हमरा लइका के देखिए के भाग जाता रिश्ता। अरे बहुत एगो रिश्तो सेट हो गया है, लेकिन हमर लइका के इंग्लिशिया इतना स्पीड बोलेला हमर बेटा इंग्लिश कि अगर इंग्लिशिया रिश्ता तोड़ देला। इतना स्पीड में लइका इंग्लिश बोलेला कि तारा से का बताई। हैं तो हर लड़का अंग्रेजी में बोलेला।
पापा के फादर कहेला, चाची के आंटी कहेला, और ऊपर से कहेला कि आंटी के बेटा बेटी के एंटीवायरस कहेला, रहेला विदेश में साफ करेला लटरी। बात मोड़ देता हाथ तो बेटा तहार इज्जत के धजिया उड़ा दिलक, तहार इज्जत के नाश कर दिलक ऊपर से नीचा तक। आइगो हमार बेटा बचल बा, माइटी के तो छोड़ ना, मैट्रिक इंटर बीए पास कर। हमार बेटा सब लोग के बात मानेला, हमार बेटा सब लोग के बात मानेला, लेकिन एक बात याद रखियो, तुम्हारा बेटा के हमेशा नीचा ही रखेला। हार बेटा हमारे बेटा के लेटरिनिया साफ कर लिया, बड़का बड़का फेंकता मारे में एक झपन हो जाता रह के नहीं ऐसे इस साल के फेंको ना हमसे बर्दाश्त होइला, बड़ी ज्यादा फेंकत ना साला, इतना कोई फेंकेला कब से देखता नहीं फेंकता हो बड़ी से, बर्दाश्त ही ना होइला हमसे। वाह तो हमारे बेटा हो जा लेटरिन साफ करेला तब उसे का भाई, तो हमारे बेटा के मालिक है भाई टाइट बा, उनका से बोले दुआ भैया फिर ऐसे मतलब नहीं सच्ची बैल के गंदवाला हम जानता नहीं, हाथ में इलिम रहे के चाहिए कहीं हम इनका जो बिल्डिंग हम बड़ा बड़का घर जाता नहीं, हम बीकुसुन के चिमनी पर से 25,000 ईटा कील कर दिया में। हमारा बेटा के 1.5 लाख रुपए मिलेला चुरा के, हम जाते नहीं तो यहाँ 100 बोरा सीमेंट लेके आए, ढेर पैसा भेजले बा। तो तू लोग याद रखिए लोग, या बगल में लाइक के ऑप्शन बा, सब्सक्राइब के ऑप्शन बा, कमेंट बॉक्स में धमाल मचा दलो। जाते हैं तब तक तो याद रखिए लोग, आई एम शत्रुघ्न शो लिखल तानी, तो वीडियो को शेयर कर दो लोग अपना दोस्त के पास। बाय बाय।